नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त आप मन कैसे हो? आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी एकदम स्वस्थ मस्त हन। संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो करीबन 6 महीना के बाद आवत हवे, है ना। और अब मैं सोचत हूँ कि कंटिन्यू धीरे धीरे ब्लॉग डालहूँ करके। बहुत दिन से बंद रहिसे और का वजह से रहिसे, ओला मैं आगे आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, बताहूँ संगवारी हो। और 6 महीना मतलब सोचे के बात है नहीं। तो आज हरे संगवारी हो 12 अगस्त, और 12 अगस्त को सब झन पार्थिव शिवलिंग के पूजा करही, है ना। आप मन कौन कौन करत हो, कमेंट करके बताओ। हमन तो करेंगे संगवारी हो। और का का तैयारी करे हूँ, ओला भी आप मन ला दिखाहूँ मैं, ठीक है। तो आगे आप मन ह कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। और जेमन चैनल में नया हो, ओमन लाइक, कमेंट, शेयर कर दो। चैनल में नया हो, सब्सक्राइब करो संगवारी हो, ठीक है। तो मैं आप मन ला दिखात हूँ मैं का का तैयारी करे हूँ तेला। संगवारी हो, मैं फ्रिज के ऊपर रख चुके हूँ। एदे कमलगट्टा हवे, अउ सुपारी है, है ना, अउ एदे तिल हवे, चावल हवे, और एदे लौंग इलायची हवे, है ना। अउ एती ना मैं ह दो दीपक करना है, तो ओकर लिए बत्ती बना के रखे हवों। अउ यह चंदन हरे संगवारी, लाल चंदन है, पीला चंदन। अउ ए तरफ हवे गेहूं, 21 दाना गेहूं के। अउ ए दहन हवे, का कहे में, काली मिर्च संगवारी हो, पान के पत्ता हवे, देखो एदे। अउ ए हरे धूप अगरबत्ती संगवारी हो, पीला चंदन भी एदे अबीर हरे संगवारी हो। पीला दिखत मत कहू, ए वाइट हवे, इसने ए डब्बा के पीला दिखत ना, ए अबीर हरे संगवारी हो। तो सब चीज तैयारी हो चुके हवे। और ना संगवारी हो, गुलाब के फूल मन आप मन ला दिखात हूँ, मैं फ्रिज में रखे ना मना। ये देखो, एदे दूध हवे एकर। अब ना संगवारी हो, ये देखो गुलाब, सफेद गुलाब के फूल और लाल गुलाब के फूल ए तरफ रखे हवन। अब ए तरफ बहुत झन ला धतूरा नहीं मिले, हमरा धतूरा इतना सारा मिले है ना। देखो, आप मन ला मिले कि नहीं, कमेंट करके बताओ। हमन ला ना संगवारी धतूरा बहुत सारा मिले हवे, पति देव ह लइसे बहुत सारा धतूरा। एदे साइड में घर है ना हमर, ओकर साइड में एक ठो बाड़ा हवे ना, वहीं दाऊ मन के, वहीं से लइस हवे, मतलब रहिस ता इतना सारा है, कम से कम ना 10 ठा रहिस हवे। ता पारा वारा में दिस हवे, मतलब देना चाहिए ऐसे बोलथे ना, ता दिस हे संगवारी हो। और गुलाब फूल मन भी ना हमर घरेच के हवे, पूरा घर के फूल मन ही हरे, दिखलात हूँ आप मन में, ठीक है। दरवाजा लगा दे संगवारी हो, बेंदरा आथे हमर घर, बेंदरा। देखो संगवारी हो, बेंदरा का करे हे, हमर घर के सत्यानाश कर। देखो, ये डारा ला ना, ये डारा ला बेंदरा करे हे। ये डारा ला, डाल पूरा बेंदरा ह ना, ये तोड़ दे हे। देखो, और गुलाब के जो फूल है ना संगवारी हो, वो है ना, ये दे में खड़ी, पूरा फूल है, ऐसे हो गई। एक कनी धूप होथे ना, तो अइसने हो जाथे। अउ वही दे मन सुबह ले तोड़ डरे हवन। अब एकर ना बेल पेड़ हवे, बेल पेड़, बेल पत्ता नहीं है संगवारी हो, बेल पत्ता नहीं लाहे, दाऊ जी ओढ़ान लाही, खेत डहान गे ना, ओती लाही। एती लाल गुलाब के फूल हवे, शाम तक के मस्त अउ खिल जी, जे मन चाहिए ते मन आ सकथे, आथे हमर पारा के मन ह, ला सब चीज लेगथे। बेंदरा एकदम आथे संगवारी हो, आप मन ला आथे तो कमेंट करके बताओ। इतना बेंदरा आथे ना, पूछ मत। हमर सास आए संगवारी हो, दिखा। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। जय जोहार कान वो। वहाँ दे। वो काम करत, का काम करत वो? आई। कंघी वाला धोवा संगवारी हो, अपन कंघी धोवत नहीं तो बताओ। अब जेल धोवाना होही ते मन निकले कर लाऊ। ए ना दीदी है ना, कंघी वंघी में थोड़ा रच जथे, टेबल की वजह से, त दीदी है ना, कंघी मन ला सब धोवा संगवारी हो। काबर अच्छा नहीं दिखे ना, अजीब से दिखथे। और है कुछ नहीं है, तैयार नहीं हो कथे, कुछ नहीं है ना। कोई नहीं संगवारी हो, सब झन खेत गे हवे, माँ मन हा, चाची, बड़ी मम्मी, सब झन खेत गे हवे। और जेंट्स मन जितना चाचा वाचा मन सब झन खेत गे हवे। और अभी ना संगवारी फल वल नहीं लाहे, पूजा करे बर फल लाही, पापा जाही, या तो आही त दाऊ जी जाही, पापा नहीं जाही त सब चीज लाही, तब रात कन तैयारी करबो संगवारी हो। तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो, ठीक है। संगवारी हो, मैं ह ना ब्लॉग नहीं डालत रहे हवों, और ना डाले के रीज़न ये रहिसे कि मोर कर कुछ टॉपिक भी नहीं रहिसे, है ना। और शादी के बाद तो ऐसे लगथे कि का डालों, का नहीं डालों, ऐसे ही लगथे। तो आप मन ह कमेंट करके बताओ संगवारी हो, किसी टाइप से मैं ब्लॉग डालना चाहिए। और जैसे आप मन के कमेंट आही ना, वैसे ही ब्लॉग डालहूँ मैं यहाँ, ठीक है। तो ना संगवारी, मैं जैसे आप मन की डिमांड ओला मैं पूरा करना चाहूँ। तो आप मन कमेंट करू संगवारी हो, ओला वैसे हिसाब से ही मैं हा ब्लॉग डाले के कोशिश करूँ, है ना। कोशिश तो कर ही सकती हूँ मैं हा, तो वैसे सोचत हूँ कि वैसे ही करूँ करके। तो और ना संगवारी हो, मोर कर कुछ भी टॉपिक नहीं रहे और ऐसे लगे कि मतलब सोशल मीडिया एक अलग ही है ना, समझ सकते जो मैं सोशल मीडिया में रहती हूँ ना। तो अचानक से मैं शादी के बाद सोशल मीडिया में कैसे आऊँ, ऐसे लगे मोला। और सोचों कि ब्लॉग डालूँ कि नहीं डालूँ, डालूँ कि नहीं डालूँ, ऐसा करके। तो मैं सोचों कि नहीं, सबके बात बोलथे भी, कई झन बोलथे भी कि ब्लॉग डालथे, वीडियो बनाथे। अरे यार, बोलन दे ना भाई, बोलैया मन तो बोलथेच एक दिन, लेकिन सबके मुंह ला भी बंद करना है, है ना। तो सोचों मैं हा कि नहीं, मोला ब्लॉग डालना चाहिए। और ना संगवारी, मोर पति देव हा ऐसे भी नहीं बोले कि ते वीडियो मत बना, ते ऐसे मत कर, वैसे मत कर। दूसरा पति मन हा टोकथे रोकथे, वैसा कुछ भी नहीं करे ओहा। तोला जो करना है वो कर, तोला अच्छा लगना चाहिए, बस बात खत्म, बस इतना बोलथे। और ये शब्द मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। तो अब मैं सोचों कि नहीं, मोला ब्लॉग डालना है ऐसा करके। अब मैं संगवारी हो डेली डेली छोटे ही ब्लॉग आही, लेकिन डेली आही संगवारी हो। तो आप मन चैनल ला आज से सब्सक्राइब कर लू, ठीक है। और आगे आप मन कंटिन्यू ब्लॉग में रहो, पूजा वगैरह करबो, चाची मन खेत ले आही त दिखाहूँ संगवारी हो, ठीक है। तो ठीक, देखो संगवारी हो, मोर पति बनावत हे, भैया बनावत हे एहे भगवान के मूर्ति ला। एहे। क्या दिक्कत है वैसे? तब बोलना संगवारी हो, पूरा बने के बाद दिखावत हे। ये बनावत हे। डन हा? डन? संगवारी हो बताओ, हमन ना तैयार हो गए हवन पूजा में बैठे बर गा। अउ ना ही अभी शाम के बजत हवय, 6 बजने वाले हैं, 1 मिनट बाकी 6 बजे बर, है ना। अब इधर देखो, कैसे दिखत बताओ, ठीक है। और जैसे बोले ना प्रदीप मिश्रा हा, वैसे बनाहन बेल पत्ता के ऊपर में, जैसे बेल पत्ता में दिखत दिखत है ना संगवारी हो, मस्त बन गई। अब बस पूजा बस करना हवे, है ना। अउ अब 7 बजे के इंतजार हवे संगवारी हो, सब चीज़ पूरा तैयारी कर चुके हवों मैं हा, है ना। तो बने रहो ब्लॉग में, और थोड़ा बहुत आप मन ला दिखाहूँ भी मैं हा। इति हस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानः। चल। पहले आधा उसन मत, कैसे कर ले, कैसे कर ले? इधर ऐसे रख। हाँ। थाली धरे रह। धीरे धीरे करके डुबा। हमन ह पूजा कर डरेन हन और ठंडा भी करे बर आहन। देखो, एदे तालाब हवे हमर गांव के। और एदे माँ मन आहे, जय जय बोलन माँ। और चाची हाथ दे रेंगत, चाची हाथ दे रेंगत हे। तो ना संगवारी हो, अभी हमन ह घर जावत हवन, एदे तालाब कर ले। तो आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, ठीक। संगवारी हो, पूजा उजा करके हमन घर आ गेन, है ना, ठंडा उंडा करके। हम लोग पूजा कर रहे हैं घर में और ठंडा उंडा करके, हाँ संगवारी, अभी जस्ट आत हन। और ना संगवारी, बस आज के वीडियो ज़्यादा लंबा नहीं करन, आज के वीडियो बस इतना ही रखथन। लाइक, कमेंट, शेयर कर दो, चैनल में नया हो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ में, है ना। और किसी टाइप से ब्लॉग चाहिए आप मन कमेंट करके बताओ। बाय बाय संगवारी हो, राधे राधे।